तो डूबत हे, वो दे। अरे, तो कुमार हरे यार। तोला का हो गे रे कुमार? मोला काबर बचाए ल केहेस भैया, मोला जीना नहीं है, मरना है। देख कुमार, आत्महत्या कोई समस्या के समाधान नो हे यार। हैं? का होइस बता मोला? नेहा मोला धोखा दे दिस लकेश भैया, आज ओकर दूसरा संग शादी होवत हे। त नेहा तोला काबर धोखा दिस? मैं गरीब आदमी हरव ना लकेश भैया, मोर कना कमाए खाए के जरिया नहीं है ना, तेकर सेती मोला छोड़ के आज एक झन पटवारी संग शादी करत हे। आज मोर कना पैसा रहतिस ना, त मोर संग शादी करतिस लकेश भैया। गरीब के कोई नहीं है भैया। जिंदगी बहुत अनमोल है रे, अउ काकरो लड़की के चक्कर में अपन जिंदगी ला बर्बाद मत कर यार। ते कम से कम अपन बारे में नहीं तो कम से कम तोला जो जन्म देवइया माँ बाप के बारे में कुछ तो सोच यार। तोर पास पैसा नहीं है ना, तोर बड़े भाई है। जतिक आज मैं मछली पकड़े हूँ ना, सब ला तैं ले जा कुमार आज। सही में भैया? हाँ, चल उठ चल, लेकिन दोबारा असन काम मत करबे कभी तैं। बहुत बहुत धन्यवाद लकेश भैया। ठीक है कुमार। मछली जल की रानी है, इसी से पैसा कमानी। ये दोनों हटिक मछली। और लकेश भैया नमस्कार। नमस्ते को भाई। आज तो गए मछली बेचे हस भैया? मछली बेचे नहीं हूँ भाई, कुमार ला फ्री में दिया हूँ यार। फ्री में? हाँ। काय बा? वो गरीबी की वजह से यार पानी में डूब के आत्महत्या करते रहा है। कुमार पानी में डूबते रहा है? पूरा गांव ला तैरे ले सिखाइस हे कुमार, अउ तैं ओला डूबते रहा है कथस, वो डूबते नहीं रहा है, तोर मछरी ला चोरते रही। ऐसे? हाँ, अउ ओही ला तो फ्री में दे यार। मोर मछरी चोरिस? हाँ। बोल तो सब मछरी मैं दे देहूँ यार। अरे, तोला उल्लू बनाइस। ए कुमार।